अब्बा ओ अब्बा गाल बुध रईस वडो होते वेठला न आयो न ते पार्क में आउ को रईस पटेल है छा पट्टे वाली जी गाल कोने मु बुधो है त रईस पांजे फार्म ते आयो ऑफिस में मिले कोन तो मुके यार नौकरी वठणी है न हैं नौकरी वठणी है। अरे जो खिले पियो नौकरी हां खिले चलो तो कौन अरे पोड़ा छो जे छिड़ड़ी में ख्वार छुई रईस चक्री नौकरी आए जका मुखे मिलंदी वो नौकरी थी वई ए थी वई से बस चलो थियो ही चा चरियो छो चलो ये तू चरियो ये आ जा नौकरी इने की तू वठंदे हिते मुखे रईस वलीदा ते मोकलियो आ आउ साहब जे इंतजार में वेठो या तो वाक करे वजी रुगो वे मोर कब थियो। अरे आऊं ते कुदाय कसम पाने के बाहर ही साड़े छदो तोके भला नौकरी मिले ओ जे पोड़ा ख्वार छो ये छड़ी जान तू बन अरे नौकरी पकिया तू बन नौकरी तू ता निकल वኝ ता तू वኝ ता वेड़ा ठोशान से चुप साबर हो चलो चे भले अचे तू पंज दिमाग कौन होंगे तू आहे छाजे ला चिता जायो अब रईस बैठो ना अंदर असा के तूने सा मिलाए बस मुंजो जरूरी कमा चाहे गोड़ लगाए ओए ने गाड़ी बुझना ने गाड़ी बुधी ई पोड़ो आयो नौकरी में 40 सालन जी उम्र आ मुके 40 सालन का जको सो तो पैर पे घसाया जुत्तू घसाए मरी होया मुके साहब सा मिलणो आ बाबा साहब मिलणो त ऑफिस में मिलो को इते साहब मिलंदो छा ऑफिस में ताला लगा था किथे वेनो ए बाबा ऑफिस में वनी इंदो के सही साली ता मोकलियो तू साहब के बुधाए वनी तब आऊं आयो यहां बस बुधा साहब के ना को सम्मान ता दियो ना को साहब के चाय पियण ता दियो जेरी ते मल जिता ता भागा बिठायो बस साहब सजोरी चाय पींदो छा वनी साहब ही अरे बाबा तू वनी साहब के बुधा न ता डायरेक्ट तो वना आ वना तो बस छा करियो यार लगी रहे आयूं चलो आ दिसान दो हां वनी बुधाइस हां बुधायो बस मुके घुराइंदो ए तो के कोन घुराइंदो मुखे घुराइंदो यार सरकार बे हमरा तवा जी बाहर पूछा करे आया अरे बाबा तो के 50 चक्कर मु समझायो ते जडे आऊं ते वॉक करण जेला पार्क में अचा त के मुसा न मिलाइंदो कर बुधाइंदो न कर तो को साहब हिते आ सरकार आऊं छा करया पीछो करे करे हिते पहुची आन यार हाण अची ते बींदा या दरखास्तू दीदा त असा जो ही मसलो हल कर असल में छा है ते नौकरिन जे करे मानू मुझे पोयान ए महीने आऊं थी पियो पर आऊं उन फसी पियो या आवाम मा हाने नौकरी पुछा बती हिकड़ी आ मानू 4-4 5-5 पे अचे न केखे नौकरी दिया खैर ठीक है तो वही मोकल दिसा केरन ठीक है सरकार मोकलन हां मोकल साईं अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम के रही तू साईं आओ सुलेमान साईं सुलेमान सिल्लू आऊं तो कौन सुजाना तो के साईं रईस वलीदा तो मुखे मोकलियो तां जे लाए अच्छा रईस वलीदास मुझे पुराणो यार उन मुखे फोन कई नौकरी जला आयो जी ठीक है मोट सीट आए एकड़ी बियो वाला के रामरा तू वे नौकरी तो पक्की है समझा साईं मुर्शिद सलाम वालेकुम सलाम आई तो सब मुसलमान जेको मिलना चे मुसलमान सलाम अब बुधा केर मुड़ सही साईं आओ खमीसो यो जरवार वो छाजे लायो साईं बस यो नौकरी लायो नौकरी ला हाने आऊं केडा वे आऊं तो फासी पियो या एतिरी नौकरी कोन आहिनि मूं वटि नौकरी आहे हिकिड़ी आ रईस वलीदा जो तो मूं ते माना वॾा थोरा आहिनि उनखे त जवाब ॾियणो कोन्हे अबा ॻाल्हि ॿुध हाणे हिन उमिरि में तूं नौकरी कंदे साईं मूंखे 40 साल थी विया आहिनि ऐं अव्हां जा इहे दरनि जा जेको सो धुका खाई हाणे त हिते मूंखे ख़बर पई त तव्हां हिते पंहिंजे फार्म ते आहियो ऐं एक्सरसाइज था करियो तॾहिं आउं तव्हां वटि हली आयो आहियां ऐं 25-27 ॾींहंनि खां ॿाहिरि दर ते बीठो आहियां अरे पर बाबा हाणे त तुंहिंजी उमिरि ई निकिरी वई नौकरी जी उमिरि खां तूं चढ़ी वे यार हाणे तूं वञी अलाह कर को मसीह जो दर सिराए के तौबा नमाज़ूं पढ़ हाणे पछाड़ीअ ॾींहं थी केड़ी नौकरी मुझी शादी कोन थिया तना नौकरी कंदे तने तोके शादी ये को सो यो पक्का सा दींदा तो यार माना हां तोके परणाइण जो तैयारियूं थी जे टाइम में तोके दफनाइण जो वक्त आयो अरे घोड़ा रे हां गाल बुधो ॾिसो नौकरियूं एतिरियूं आहिनि कोन असां घणी कोशिश पिया करियूं त ज्यादा नौकरियूं निकरन अवाम खे ज्यादा नौकरियूं ॾियूं पर फिलहाल मूं वटि हिकिड़ी नौकरी आहे हाणे अवां ॿई ॼणा आया आहियो त पोइ अवां ॿिन्ही जो टेस्ट थींदो टेस्ट में जेको कामयाब थींदो नौकरी उन जी थींदी साईं भी तो ईमानदार माण्हू आहे बिल्कुल हक सच्ची ॻाल्हि कंदो छो त वलीदा जा मूं ते वॾा थोरा आहिनि हाणे टेस्ट लाइ जेकॾहिं तयार हुजो त तव्हांखे सवाल जवाब तजुर्बा 40 साल जो तजुर्बो साईं भले सवाल करियो सवाल करियां हा हल ॿुधाए आसमान में घणा तारा आहिनि आसमान में हा जेतिरा मथे ते वार आहिनि
मथे ते वार छा मतलब जेको गंजो आहे मथे ते उनजे वार कोने त माना आसमान में तारो बि कोने इहे सवाल जो जवाब ॾिनो थी बुढ़ियो कोन थो मरे अब तूं ॿुधाए खटया घणा पाया 4 चार ॾिस ईअं जवाब ॾिबा रईस वरी दादा मूं ते वॾा थोर आहिनि न हा चऊं हल हाणे ॿियो ॿुधाए पाकिस्तान सॼे में टोटल घणा वण आहिनि वण हा ये मूं थोरो अञा गणिया आहिनि के केतिरा वण आहिनि बस त पोइ तुंहिंजे दिमाग़ जी इहा हालत आहे त तोखे कहिड़ी नौकरी मिलंदी अब तूं मूंखे ॿुधाए जेकॾहिं मर्द शादी कंदो त कंहिंसां कंदो माईअ सां ॾिस इहे अथई धक सां जवाब ॾियण वारा वली दादा मूं ते वॾा थोर आहिनि इहा नौकरी पंहिंजी पकी सम्झ हाणे तूं मूंखे ॿुधाए तुंहिंजो अकल त हाणे वियो गाह चरण तूं वटि कंहिं ॻाल्हि जो तोखे सही जवाब बि कोन थो अचे हाणे आऊं तोखे नौकरी ॾियां त कीअं ॾियां सवला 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 पोइ हे त सवला सवाल त मूं तोखां कया ना हिकिड़ो सवाल पुछो भले छा यादि कंदो वरी पुछां हिन खां हाणे तोखां आऊं आख़िरी सवाल पुछां थो जेकॾहिं इन जो जवाब तो मूंखे सही कोन ॾिनो न त रईस वली दादा थोरा त पोइ अॻे ई आहिनि हल हाणे चङो तूं मूंखे इहो ॿुधाए पाकिस्तान में टोटल घणा खदड़ा फ़कीर आहिनि खदड़ा फ़कीर हा लाज़मी तुंहिंजी शादी कान थी आहे हेसि ताईं त तो रुॻो खदड़नि खे ई कुला ॾिना हूंदा हाँ साईं वो खदड़नि जी मड़ी में कोन्हे जेको सो कमु कंदो हुअसि यार कमाल आहे तोखे इहा बि ख़बर कान्हे तूं मुतालो कोन थो करी तूं अख़बारनि जो मुशाहिदो कोन थो करी तोखे इहा बि ख़बर कान्हे तोखे नौकरी कीअं मिलंदी अब तूं मूंखे ॿुधाए पाकिस्तान जे नोट ते कंहिंजी तस्वीर आहे ॾिस ओ इहे अथई होशियार माण्हू इहे अथई होशियार माण्हू रईस वली दादा मूं ते वॾा थोर आहिनि हाणे उथी जाइ ख़ाली कर नौकरी हिन जी पकी थी वई हली रईस वली दादा जा थोरा न रईस वली दादा थोर आहिनि मूं ते उथी हल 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 अचे कंहिं सवाल जो जवाब कोन ॾिस त सही तूं त पंहिंजी मेरिट ते नौकरी खटी आहे यार सही बिल्कुलु पाकिस्तान में असां वटि ईअं ई त हले पियो रईस वली दादा असां ते वॾा थोर आहिनि